मेरे को खाने का बहुत अब्बड़ मन करता है, एकदम मस्त लगता है। मोर एक झन सहेली है, वो भी लाई थी, मैं अब्बड़ कन खा गई। हाँ, हेलो। हाँ, हाँ, हाँ भाई। हाँ, त्योहार तो आवत हे हमर मन के। भोभरा चीला, भोभरा चीला लाहूँ ना। देहूँ, देहूँ तोला। हाँ, हाँ। फिकर मत कर, देहूँ, देहूँ, सब ला देहूँ। हाँ, हाँ, ले ठीक है भाई, हाँ। ठीक है, ठीक है। हाँ पकलू, बता जी, कहाँ घूमत हस बे? बस गली डहर निकले हूँ, आज स्कूल के छुट्टी हरे त संडे त, असकट लगत रहिस घर में, त घूमे बर निकले हूँ। तै बता, काकर संग गोठियात रहे, काकर फोन आए रहिस, का कहत रहिस? कहीं नहीं बे, वो एक झन तोर संगवारी के फोन आए रहिस हवे, कहत रहिस, तुम्हर तिहार आवत हे भाई, भोभरा चीला खवाबे, देबे ऐसे। हाँ भाई, सही बात है, तुम्हर तिहार आवत हे, त भोभरा चीला खवाबे कि नहीं भाई? भोला बता ना बे। ले ना बे, तुम खा लेबे भोभरा चीला, कतेक सुहाथे तुमन ला। बहुत आसान हवे, तुम मन बना डरते हो घर में। वो बनाना भले आसान होही भाई, लेकिन अभी तुम्हर तिहार आवत हे, त तोला त खवाए लगही। ले ना सब, खा लेबे, काहे नहीं, देहूँ, देहूँ। हाँ, इसने एक बार मान जाया कर भाई। हेलो, हाँ बे, बोल रे। अरे, तहूँ भोभरा चीला मांगता क्या रे मालपुआ? ऐसे कहा? ले ना बे, आवन दे तिहार ला तन दूहूँ। ऐसे भी वो दिन तो सब जगह जाइत खाम झंडा चढ़थे ते जगह मिलथे बे, कहूँ भी खा सकता है। ले ना बे, ठीक है, ठीक है, देहूँ, देहूँ। ले चल, ठीक है। अभी सबे झन भोभरा चीला मांगथे बे। तिहार आवत हे, तुम्हर तिहार हे, ऐसे की करे। त कैसे नहीं मांगही भाई, तोर तिहार नो हरे का बता, तोर तिहार हरे ना। कंजूसी करथस का बे? हाय, बता ना रे, हाय। कंजूसी की बात नहीं है ना बे, सारा पकलू। अबे, वो दिन तो सबो जगह मिल जाथे, सब झन घर में जाइत खाम में मिल जाथे। पूजा होत रहिथे, झंडा चढ़थे तइसने में। ओ भोला भाई, का करत हव? अरे पकलू, तहूँ आ जाई। अरे दे, कहाँ घूमत हस रे तैं? कहीं नहीं घूमत हूँ। ए दे भोला कर जात रहे हूँ। भोभरा चीला पहले बुक करवा के रखूँ ऐसे भी। भाई भोभरा चीला खवाबे नहीं रे। भाई मस्त लगथे भाई तुम्हर घर के भोभरा चीला। मस्त बनाथो एकदम एक नंबर। क्या मस्त मीठा दिखे। ले ना बे, ठीक है ना, तहूँ भोभरा चीला खाबे ना, मालपुआ, ले ठीक है, खा लेबे। देहूँ, देहूँ, तहूँ देहूँ। आज सबे झन भोभरा चीला, भोभरा चीला करे थे का? अभी मोर कर दो तीन झन के फोन आ गए, भोभरा चीला खवाबे भाई कहिके। ऐसे का? तो भाई हमन ला ते खवाबे, हमन तो नहीं जानन, बाकी दूसरा ला देबे त मत झन देबे, हमन ला मांगता लेकिन, है ना? भाई हमको भी भोभरा चीला मांगता क्या? लाबे भाई हमरो बर, हमू खाबो, बाकी दूसरा ल देबे झन देबे, पकलू ल भी मत देबे सारा ल, लेकिन मोला देबे। अबे भोला, ए सारा दया ल मत देबे, लेकिन मोला देबे भाई। मैं नहीं जानो, मैं घुलन घुलन के रहूं, फिर बतात हूँ। भोभरा चीला, भोभरा चीला, अबे सारा हो दूहूँ ना रे, तुमन ला दोनों झन ला काबर झगड़ा होत हवे? काय कर रहे हो रे दया? अरे भोला, तहूँ है का रे? अरे पकलू, तू भी हवस का रे? अरे चंदा, तैं इधर कहाँ घूमत हस वो? आय? मैं एती डहन दुकान जावत रही थी, तुमन लोग मोला दिख गई, त मैं रुक गई। हमन लोग आज छुट्टी मनात हवन, ए दिही डहन घूमे बर निकले थे। हाँ, मेरे को याद आइस। अरे भोला, तुम लोग का त्योहार आवत है ना, त मोला वो का कहिथे भोभरा चीला खाए ला देबे नहीं? मेरे को खाने का बहुत अब्बड़ मन करता है, एकदम मस्त लगता है। मोर एक झन सहेली है, वो भी लाई थी, मैं अब्बड़ अकन खा गई। आज का हो गए वो चंदा, जेन ला देखत हूँ तेन हा मेरे से भोभरा चीला मांग रहा है। इतना झन को कहाँ से देहूँ मैं हा, हैं? अरे भोला, त तैं हा हमन लोग ला नहीं देगा तो कैसन लोग को देगा, हैं? हमन तो तोर दोस्त है ना। ले ना, मैं देगा, मतलब मैं देहूँ, तेरे को भी देहूँ, एहू मन ला देहूँ। मेरे घर का सब्बो तेल सिरा जाएगा और सब्बो आटा खत्म हो जाएगा, तभो ला दूंगा, ठीक है ना? अब खुश सबो झन।